जी नाज़रीन तव्हां नातूं खोड़ सारियूं ॿुधियूं आहिनि। हाणे मुख़्तलिफ़ दोस्तनि अहबाबनि फरमाइशूं कयूं आहिनि। तव्हां बि कमेंट में लिखी करे फरमाइश कंदव त इंशाअल्लाह उहा बि नात पढ़ी वेंदी। हाणे असांजे दोस्त हाफ़िज़ साहब जी तरफ़ां हाफ़िज़ फुरक़ान अंसारी साहब जी तरफ़ां हिकिड़ी फरमाइश आहे। हालात हाज़िरा ते हज़रत मौलाना अब्दुल्ला चांडे साहब जन जी ख़ुसूसी जेको उन्हनि जो कलाम आहे, हाणे असां उहो ॿुधण था चाहियूं। साईं जन खां फरमाइश था कयूं, साईं उहो ॿुधायो। हाफ़िज़ साहब जी बि फरमाइश आहे, साईं हालात हाज़िरा ते जेको कलाम आहे असांखे तव्हां उहो ॿुधायो। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। मौलाना अब्दुल्ला चांडे साहब जी शायरी आहे ऐं मुंहिंजे चाचे हाफ़िज़ फुरक़ान अंसारी जी पसंदीदा आहे शेर हालत हाज़िर ते। माशाअल्लाह जी साईं जी इरशाद। माशाअल्लाह। ज़ाहिर ज़ुल्म ज़माने में वधी बिदअत आहे बहाने में। थियो ज़ाहिर ज़ुल्म ज़माने में वधी बिदअत आहे बहाने में। बेशक किथे मस्जिद में न निमाज़ी आ, किथे जंग जिहाद न गाज़ी आ, किथे खेल तमाशे बाज़ी आ, किथे तार हले थी तराने में, किथे तार हले थी तराने में वधी बिदअत आहे बहाने में। थियो ज़ाहिर ज़ुल्म ज़माने में वधी बिदअत आहे बहाने में। माशाअल्लाह सुभान अल्लाह वाह सही वाह। किथे हज मन ॾाढ़ी कूड़ी आ, किथे मर्दन बाह में। साईं किथे हजमन ॾाढ़ी कूड़ी आहे, हिन जी थोरी तशरीह ॿुधायो। मक़सद हजमन ॾाढी कूड़ी आहे। इन जो मक़सद इहो आहे त अॼुकल्ह कहिड़ो ज़मानो अची वियो आहे। अॻे मुस्लमान में जेको आहे ॾाढी शान हूंदो हो, हा साईं ॾाढी शान हूंदो हो, ऐं जंहिंखे ॾाढी न हूंदी उनखे मुस्लमान सम्झो ई न वेंदो हो। पर हाणे चए थो त हजमन पाण ॾाढी कूड़ी आहे। अल्लाह। ऐं किथे मर्दन बाह में चूड़ी आहे, मर्द आहिनि बाह में चूड़ी जो मक़सद फैशन थी वियो। मर्द अॼुकल्ह ॾिसो त कड़ा पातल आहिनि, औरतुनि वारा कपिड़ा, औरतुनि वारा कपिड़ा। चांडे साहब हुन ते ॻाल्हि कई आहे त किथे मर्दन बाह में चूड़ी आहे। इहो तव्हां इहो केॾो वॾो गुनाह आहे, इहो थोरो फतवा जो तव्हां ॿुधायो। तमामु बल्कि ॾाढ़ी कूड़ण जे बारे में असांजो हज़रत वाले साहब अल्लामा अहमद मियां हमादी साहब जन हिकिड़ो वाक़ियो बयानु कंदा हुआ त साहिब कशफ चइबो आहे जंहिंते ख़बर जा हालात खोलिया वेंदा आहिनि। त वया हुज़ूर साईं जे रोज़े ते ऐं अर्ज़ु कयो या रसूला, मां किताबनि में पढ़ियो आहे, बुज़ुर्गनि खां ॿुधो आहे त तव्हांजी ज़िंदगी में जेकॾहिं केरु ॾाढ़ी कूड़ियो तव्हांखे अची सलाम कंदो त तव्हां सलाम जो जवाबु न ॾींदा हुयो ऐं मुंहुं फेरे छॾींदा हुयो। त हाणे जेकी हेॾी उमत अचे थी त हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन फरमायो साहिब कशफ खे जवाबु ॾिनो। फरमायो त मां इनखे जवाबु न ॾींदो आहियां, मुंहुं फेरे छॾींदो आहियां। केॾो वॾो अज़ाब आहे। ऐं हज़रत वाले साहब जन फरमाईंदा आहिनि त इहो हिकिड़ो अहिड़ो गुनाह आहे जेको 24 कलाक गॾु आहे। मसलन बाबा चोरी करण वारो घरों निकितो, फ़रिश्तो लिखंदो न, मथां मुड़ी वञे, तालो टोड़े मथां मुड़ी वञे, हथ विधाई तर्स मथां मुड़ी वञे, खणी जंहिं महिल वियो त लिखबी। हाणे लिखी गीदे में हुन रखी छॾी, पेन हाफ़िज़ साहब जो मोबाइल खयईं गीदे में रखी छॾियईं। हाणे वञी निमाज़ में जंहिं महिल पुॼंदो, निमाज़ पढ़ंदो त उहा चोरी लिखियल पई आहे, बसि बंदि, होॾे सवाब विधा हले थो निमाज़ जो। पर ॾाढ़ी अहिड़ी हिकिड़ी कुड़ाइण एॾो अज़ाब आहे जेको आहे जावेद अहमद गामदी मां ॿुधो हूंदो, मिर्ज़ा ग़ुलाम मोहम्मद कादियानी जो जेको आहे पैरोकार आहे, ऐं अम्मार नासिर, इहे सभु शैतान ग़ुलाम मोहम्मद कादियानी जा पैरोकार। हाफ़िज़ साहब असांजो हुनखे तमामु बहितरीन सुञाणे थो, स्टडी कंदा आहिनि त उहे चवंदा आहिनि ॾाढ़ी रखणु को न आहे। त असांजो उलमा लिखियो त ॾाढ़ी उड़ाइण एॾो वॾो अज़ाब आहे।
बैतुल्लाह में तवाफ करे थो तब ॾाढ़ी जे कूड़ाइण जो गुनाह उन सां गॾु हले त इन ते साईं चांडे साहिब इहा ॻाल्हि कई आहे। बेहतरीन तव्हां तशरीह कई, सुठी आहे। नाज़रीन ताईं इहा ॻाल्हि तफ़सील सां वेंदी। हा साईं। किथे हज मन ॾाढ़ी कूड़िया, किथे मर्दन बाह में चूड़िया, किथे कोर कहानी कूड़िया, किथे खान खराब अखाने में, किथे खान खराब अखाने में, वधी बिदअत आहे बहाने में, किथे रागन भाग जो साज बुझे, किथे तरह तरानो नाज बुझे, किथे औरत जो आवाज बुझे, किथे जिल्लत आहे फसाने में, किथे जिल्लत आहे फसाने में, वती बिदअत आहे ज़मान, वती बिदअत आहे बहाने में, किथे भंग शराब रबाब थियो, किथे ऐन गुनाह सवाब थियो, किथे खास अमीर खराब थियो, किथे पाक न पैमाने में, वधी बिदअत आहे बहाने में, किथे मुल्ला पया मुर्दार चखन, किथे ज़ालिम ज़ोर ज़वार थियन, किथे कंठा को ॾियूं हार पवन, किथे ठग फ़कीर ठिकाने में, किथे ठग फ़कीर ठिकाने में, वधी बिदअत आहे बहाने में, न को खीर सचो न को पीर सचो, न अमीर सचो न वज़ीर सचो, न को मुल्लो मंगणो मीर सचो, रुगो कूड़ रहियो अकमाने में, वधी बिदअत आहे बहाने में, चांडा चुप कर कहिड़ी कहानी आ, वयो तेल ॾीए में पाणी आ, जो ॼाणो अची त उजाणी आ, थी महशर रुख जिस्माने में, वधी बिदअत आहे बहाने में, थियो ज़ाहिर ज़ुल्म ज़माने में, वधी बिदअत आहे बहाने में। माशाअल्लाह साईं, अॼु तमामु घणी ख़ुशी थी। तमामु ख़ूबसूरत बेहतरीन अंदाज में मोहतरम जनाब क़ारी अब्दुर्रहमान ज़ैदी साहब नात पढ़ी, तमामु घणी नातूं पढ़ियूं आहिनि, बेहतरीन दिलि ख़ुशि थी ऐं असांजी दिलि बाग़ थी वई साईं जूं नातूं ॿुधी करे। मज़ीद भी असां दुआ कयूं था अल्लाह ताला मज़ीद साईं खे तरक़ी नसीब करे। सिंध जा माया नाज़ नात ख़ान आहिनि, इंशाअल्लाह आलमी सतह ते भी इंशाअल्लाह साईं नातूं पढ़ंदा। असां जूं नेक तमन्नाऊं नेक ख़्वाहिशात हमेशह साईं सां गॾु आहिनि, हमेशह इंशाअल्लाह दुआऊं कंदासीं। तव्हां खां बि गुज़ारिश आहे, तव्हां बि साईं जूं नातूं तव्हां ॿुधो ऐं इंशाअल्लाह तव्हांखे जो यकसुई सां ॿुधंदव तव्हांखे तमामु वणंदियूं। बेहतरीन नात ख़ान आहिनि, मूंखे तमामु घणा पसंदि आया। तव्हां बि ॾिसंदव ॿुधंदव, तव्हांखे बि इंशाअल्लाह साईं जूं नातूं ख़ूबसूरत ऐं मिठड़ो आवाज़ आहे, साईं जी आवाज़ में हिकिड़ो दर्द आहे, उहो तव्हां ॿुधंदव त इंशाअल्लाह तव्हांखे ॾाढो ख़ुशी थींदी। माशाअल्लाह। हाफिज़ साहब बहुत अच्छा लगा बात सुन के हाफिज़ अब्दुर्रहमान साहब की।
माशाअल्लाह। बहुत खुशी हुई है। अल्लाह ताला इनकी तौफीकात में दुआ इनके हम सब करें। और नहीं दुआ करें तौफीकात में, और इस तरह इनकी सलाहियतों में अल्लाह और बरकत से इजाफा फरमाए। माशाअल्लाह। दुआ करें। दुआ हजरत नहीं, हजरत साहब दुआ पीस पीर साहब। जल्दी करें। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम, अल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन, वल आक़िबतु लिल